हेलो गाइस, स्वागत कर रहा हूँ सबका अपन भोजपुरी चैनल ओम ऑफिशियल पे। तो चलिए आज के वीडियो स्टार्ट कर लिया। आज के वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला बा, कहे से कि आज हिडन टैलेंट के भी जानल जाई। गाइस तो आज के वीडियो में हम बात करे वाला बानी नीलकमल सिंह के एगो सैड सॉन्ग, बहुत ही प्यारा सैड सॉन्ग बा, एकदम दिल के छू लेवे वाला ये गाना बा। गाइस तो सबसे पहले ये गाना के सुनिए। तड़पे ही दिलावा के कबो आराम ना ऐसे नीलकमल सिंह के जौन गाना बा एक बोल बा बिना तड़पे, बहुत ही प्यारा ही गाना बा। नीलकमल सिंह के सबके दिल के छू लेवे वाला ये गाना बा। गाइस तो जौन 3 से 4 मिनट के जौन गाना बा पूरा दिल के झकझोर देवे वाला ये गाना बा। इतने देर में पूरा फीलिंग के पूरा एकदम कंट्रोल कर लेता, अपना अंदर एकदम अपना में ढाल लेता। गाइस तो जौन हम वीडियो के आगे कहले रहनी है कि हिडन टैलेंट के बात कर ली इस वीडियो में, तो वीडियो के टाइम आ गई बा ओके बात करिए। तो जी हाँ गाइस, तो हम बात कर रहा बानी कमेंट के। तो चलिए कमेंट के पढ़ल गाइस। तो ये गाना में एगो भाई कमेंट कर ले बना, कहता ना कि आज ही ब्रेकअप हुआ और ये गाना भी आ गया। भाई के कमेंट पे एक रिप्लाई आया है कि भाई एक बात बताई, जब लोग जाने ला कि प्यार में दर्द मिलला फिर काहे इसे कहते हैं। फिर भाई बोला था ना कि इस भाई का ये गाना आया था जैसे हंसे के साथ बा रोए के अकेले बा। खैर छोड़ा, दूसरा देखा। एगो बहुत ही मज़ेदार कमेंट बा, बोले हैं घर के ताने और इस भाई के गाने दोनों दिल के छू लेते हैं। एगो भाई कमेंट करता ना कि बहुत देर का देला भैया ये गाना गावे में, लेकिन ज़बरदस्त गाना है, फिर से घाव ताज़ा कर देला। एगो भाई कमेंट कहता ना कि कहाँ रहा हे प्रभु, सुने खातिर सैड सॉन्ग तोहार बेकरार रहल दिल हमार। एगो भाई कमेंट कर ले बना, कहता ना चाह के भी मजबूर है हम, कैसे बताएं उनसे दूर है हम। गाइस तो हमके लागत ना जितना लोग कमेंट कर ले बा सब लोग दर्द में बा। गाना के आवते ही अपन कमेंट जारी कर ले बा।